अस्सलामुअलैकुम प्यारे बच्चों। आज हम नूरानी कायदा की तख्ती नंबर 2 पढ़ेंगे। आइए शुरू करते हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम हा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ ता बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ تا ألف يا ألف سا ألف باسين ياسين نون سين تاسين ثاسين